पन्नुआकिल में पाकिस्तान पीपल्स पार्टी अंदर इख्तिलाफ सामू अची विया आहिनि, जिते म्यूनसिपल कमेटी पन्नुआकिल जे चेयरमैन मियां अब्दुल कवी इंढड़ ख़िलाफ़ काउंसलर अदम एतमाद जो करारदाद जमा कराए छॾी आहे। म्यूनसिपल कमेटी पन्नुआकिल जे चेयरमैन मियां अब्दुल कवी इंढड़ खे हटाइण लाइ काउंसलरनि तरफ़ां बाक़ाइदा तौर ते अदम एतमाद जी रिट जमा कराई वई आहे, जंहिं सां मक़ामी सियासत में नओं मोड़ अची वियो आहे। अदम एतमाद जी करारदाद जमा कराईंदड़नि में सलीम ग़नी ख़ान करवड़, म्यूनसिपल कमेटी जो वाइस चेयरमैन बाबर मुस्तफ़ा, बोज़दार सोबदार गडाणी, धणी बख्श मेहर समेत 13 काउंसलर शामिल आहिनि। ज़रियनि मूजिब काउंसलरनि जो चवणु आहे त हू चेयरमैन जी कारकर्दगी खां मुतमइन न आहिनि, जॾहिं त ॿिए पासे चेयरमैन जे हामी जो चवणु आहे त सियासी बुनियादुनि ते दबाउ विधो पियो वञे। वाज़िह रहे त ईंदड़ ॾींहं में म्यूनसिपल कमेटी जे इजलास दौरान अदम एतमाद वारी करारदाद ते बाक़ाइदगा वोटिंग कराई वेंदी, जंहिं बाद चेयरमैन जी क़िस्मत जो फ़ैसिलो थींदो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।